आ, छोड़, कमीणे। तू न्यू ना मानै, तेरी हिम्मत क्यूकर होई मेरे रबड़ बैंड के हाथ लगाण की? अर तू झोटा सी, आ, छोड़। अर तू दो बिलांद के बालकां के चिपक री, मन्नै के तेरी टूम तोड़ ली? तू न्यू सोच, मेरे एक रबड़ के ऊपर यो हाल हो सकै है, तो टूम के ऊपर मैं तन्नै जान तै मार दूंगी। ए री माँ बापू बचाओ, आज फेर इस डाण पर दौरा पड़ गया। डाण होगी तू, पाटी ना साली, आज घरां कोए ना है, सही मौका मिला है, आज सारी कसर काढ दूंगी तेरी। आ, ओ तो ना मेरे बाल कमजोर है, छोड़ दे भाई रोई। आज नहीं छोड़ूंगी मैं तन्नै। छोड़ दे, मानै नी, ना तो बारी मेरी भी आओगी। ना ना, आज ना छोड़ूं तन्नै। तू बहुत फायदा ठावै छोटी होण का। अर माँ बाबू भी तेरे के ना बोले हैं। अर तू इतनी लांबी घोड़ी हो री, तन्नै शर्म नी आती? एक निहत्थे बालक कै चिपट री। छोड़े पाछै कुण सा हथियार ठा लेगी तू? तेरी तो, मैं बनाऊं तन्नै सही, आज मारी, मैं देखूंगी, कमीनी सी। गेरी री माँ। कोई ना आवै तन्नै बचाण। आ लेण दे माँ नै, छोड़ दे। ले, जीत लिया तन्नै गोल्ड मेडल। भुंडी सिकल की, आ लेण दे माँ बाबुआं नै, या तो इस घर में आज तू रहेगी या मैं रहूंगी। इब घणी जुबान खुल गई तेरी, जब गोड्डां तळै थी जब तो ना खुली तेरी जुबान। हाय, घर क्यां नै खुआ खुआ के झोटा पाड़ दी। आ लेण दे माँ नै, कहूंगी इसनै किते ठा कै नै फूक दो। क्यों, ब्याह पीछे के मैं लंदन चली जाऊंगी? फेर आऊंगी अर फेर तेरी सोड़सी भरूंगी। तो मैं के याड़ै पड़ी रहूंगी, मैं भी भाज जाऊंगी ब्याह करवा के नै। ओ, मैंडकी कै भी ब्याह का चा चढ़्या। चढ़ेगा क्यां तै कोन्या, मेरा के याड़ै थान पड़ेगा? रुक जा तू। अरे ओ उतरांड, जै तन्नै ये ढोबरे ना मांजणे थे, तै इन्नै फोड़ै भी क्यूँ सै? काम करण के 70 बहाने मिलावै सै तू। मन्नै तेरे तै 20 बै कह ली, इब मेरे काम बस का कोन्या रह रह्या। कै तो उस छोरे नै ब्याह ले, ना मैं फांसी खा के मर जांगी। आंख्यां तै दिखणा भी बंद हो गया मन्नै तो। अच्छा, जब तन्नै आंख्यां तै दिखणा बंद हो गया, तै शीशे में देख के या होठां कै लिपस्टिक क्यूकर ला लै सै तू? वो तो मेरे हाथां नै प्रैक्टिस हो रही सै, लिपस्टिक हाथां म्ह आते सीधी होठां पै जा सै। देखे, मैं न्यू कहूँ सूं, इब्बे 2-4 साल रुक जा, इब्बे तै तू ए बहू पड़ी सै, कती न्यू गंडास। अच्छा, तू बहू के लत्ते मेरे पै गिरवाण की सोच रह्या सै? अरे ओ बेहूदी लुगाई, तेरा दिमाग गोड्यां में जा लिया। मैं न्यू कहूँ सूं, जब बहू आ जागी, तै तू सासू बण जागी, सासू। फेर आच्छी ए तो बात सै, सासू बण के खूब चौधर करूंगी अर खाट पे मिलेगा सब कुछ। अच्छा, अर इन सब में जो नुकसान होगा, वो ना दिखता तन्नै? नुकसान? वो क्यूकर? अरे, तेरे ये लाली पाउडर लाणे सब छूट जांगे। फिर बहू करया करेगी सिंगार। फिर वा अपणे खसम के नाम के लावैगी, अक सुसरे के नाम के भी वाए लावैगी? देखे, कितनी भूंडी बोलै सै। अरे, क्यूँ पाक पवित्र रिश्ते नै भी बदनाम करण लाग रही? मैं तो बस तेरी बातां का मतलब काढूं सूं। इन बातां न्यूए घुमाए जागा, अक किमे जुगाड़ भी करेगा? ठीक सै, करूंगा 2-4 दिन में जुगाड़। पहला छोरे तै तो बूझ ले, वो राजी सै के ना सै ब्याह करवाण में। वो तो रोज मेरे कानां में का काढ दे सै, अक बहू ल्या द्यो, मैं जवान हो रह्या सूं। कती तेरे पे गया सै। अच्छा, रै ओ कुकड़ी से मुंह की, जो बढ़िया तो काम करे ते तेरा छोरा, अर जै भूंडा काम करे ते मेरा लाल। बातां नै मत घुमावै, न्यू बता, छोरे का ब्याह कद करेगा? हाँ, छोरी पेड्यां कै लाग रही सै जो तन्नै तोड़ के दे दूंगा? अरे छोरी आळे अपणे आप आया करैं छोरे आळां कै। फेर तो आ लिए, थारै कुण बड़ेगा? थारी तो गाम में इतनी भुंडी छवि खराब हो रही सै। म्हारा चाहे किमे भी हो रहा हो, फालतू बकवास नहीं कर देगी। न्यू करे, जा चाय बना के ल्या। सारे दिन चा, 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 चा। न्यू करे, चा के पतीले में बैठ जा। रै मखा, तू चली जा, ना तै तन्नै मार कोनी आ लूंगा मैं। लाग रही बकवास करने। आओ, एक तै वो छोरा ऐसा निकम्मा पैदा कर दिया, सारी हाण मन्नै मुंह में घाल कै आवै, ब्याह कर द्यो, ब्याह कर द्यो। आई चाल कै। अच्छा सुणो, मैं घरां जा आऊं एक बै। एक बात बता, जब तै तू आड़ै आई सै, तन्नै 10 बार कह ली, जाऊं के, जाऊं के, जब तेरे बस का ही नहीं था, फिर के करण आई थी तू आड़ै? मैं काम तै कोन्या डरती, मैं तो तेरी उस भुंडी औलाद तै डरूं हूँ। जै बै घरां जा सूं ना, जै बै जूत बाज्या पावै सै घर तै बाहर लिकड़ते। तू तो बावली सै, ठा कै लठ दोनों की टांगां नै तोड़ दे, पड़ी पड़ी खाट पै हगे जांगी। जी तै मेरा भी इसा ए करै सै, पर मेरा काम बढ़ ज्यागा। वे तै पड़ी पड़ी हगे जांगी, फिर उनके अड़ंगे नै कुण गेर कै आवैगा? फिर तू एक मेरा गोंडा बता दे, के करणा चाहिए? मैं नू कहूँ सूं, हाँ। इब तै साए भी खुल रहे सै, कितै कोई छोरा छारा देख कै अर दोनुआं नै ठा कै फूक दे। वा बात तै ठीक सै, बाकी छोटी तै इब 18 साल की भी ना हुई सै, अर सरकार नै कानून बणा राख्या सै, 18 साल तै कम ब्याह ही नहीं सकते। कुड़ था वो जाए रहा कानून बनाणिया? औलाद बेशक माँ बाप के नासां में लठ दे रहो, पर उनके कानून नहीं टूटने चाहिए। मेरी बात सुण ले, तेरी छोरी तेरी जेल करा देगी, फिर हांडे जे जेल के चक्कर काटते। तेरे घर आली कैद तै बढ़िया ना, मैं वा जेल काट ल्यूंगी। अरे, इसा के कर दिया मेरी छोरियां नै? एक काम करिए, आज तेरी छुट्टी तै सै, घरां जाकै तू आप देख लिए, अर तू अपणी आंख्यां देखेगा ना, जब तेरै मेरा दुख समझ में आवेगा। देख स्याणी, हाथ पै तै सरसम उगे नहीं, हैं? भाई, छोरा देखण का तो टाइम तो लागेगा। अरे, छोरे के पेडा के लटक रहे सै। घर तै लिकड़ेगा, इस होके का पाछा छोड़ेगा, किसे आगे जिक्र करेगा, आज टोहण लागेगा ना, जब साल भर में जाके छोरा पाओगा तन्नै। देख भागवान, हफ्ते में एक छुट्टी मिले अर तू मन्नै छुट्टी आले दिन भी घर में राख कै राजी कोन्या। फिर तू घर में रह के करेगा के? देख, तन्नै मेरे तै सारी जिंदगी कोई सुख नहीं दिया, बस ये बुढ़ापे में ना यो सुख दे दे। मैं तेरे हाथ जोड़ू हूँ, इन दोनों छोरियां नै फूक दे। अच्छा, ठीक सै, मेरे दफ्तर में दो तीन माणस हैं, मैं उनसे जिक्र करूंगा। देख, बढ़िया रिश्ता मिलते ए कर देंगे काम। हाँ, और छोटी का भी। और छोटी खातर ना मिले तो? देख, मैं इतनी दुखी हो रही हूँ, जब दो छोरे ना मिले ना, तो दोनुआं नै एक कै फूक दूंगी। ए बेहुदा रांड, के कह सै? तू माँ सै के डाण सै? ए डाण तै वे मन्नै जाम दी, जब मन्नै न्यू बेरा होता ना पहला, अक इतनी दुखी करेगी, माँ की सूं मैं ना, बीज बदलवा ल्यूं। ए बेहुदा रांड, के बोलण लाग री? जै ना बोलणा आता तो मुंह बंद रख्या कर। इसा है, मैं एक दो जगह बात करूंगा, जा अपणा काम कर ले, चल। माँ री, क्यों रे हतरे? रे मेरै भड़क लाग री सै। तू न्यू कर, तेरे बाबू के आणे तै पहले एक बार झाड़ू काढ दे। वो जा कित रह्या हमरा बाबू? बेरा ना भाई, घर तै तो तन्नै ही टोहण के नाम का लिकड़्या था, पर इब ताईं तो आया नी। बेटा तू न्यू कर, झाड़ू काढ दे तावळा सा। ठीक सै, काढूं सूं। ए, कित है तू? बाहर लिकड़। मेरी कापी कित है? कुण सी कापी? कापी कित है मेरी? तन्नै नी बेरा मोटी, काल ले रही थी तू। कित ले रही थी मैं? ले रही थी रे, कापी दे मेरी, कित है? है ही ना मेरे धोरै, कित तै दूं मैं तन्नै? कापी दे मेरी, मन्नै नी बेरा। घणी फालतू मत ना बोले, जब कह दी है ही नी, जब कह दी तेरे तै है ही नी, फिर भी मेरै चिपट रही है। मार दी। हाय। आ। छोड़ दे, बणाऊंगी तन्नै, डट जा तू। आज तक मैं रोले रपदे की भी आवाज ना आती, घर में शांति लागै है। अच्छा, खौफ सै, इन्नै बेरा सै बाबू छुट्टी कर रह्या है, मिस्त्री की जूं देही नै समार दूंगा। फिर तो तू एक काम करया कर, हफ्ते में ना दो चार दिन की छुट्टी कर लिया कर, घर में पूरी शांति रहेगी। अच्छा, खाण कित आवैगा? घर की भीत फोड़ फोड़ खवाऊंगा तमनै। बकवास करै, छुट्टी कर। आजा फिर। हंडा दिया सांग। इसमें के भूतणी सी आ रही है? ए छोरी, क्या हो गया? न्यू क्यूकर बैठी है तू? परे नै मर ले। छूट री हैं दोनों की दोनों। मन्ने तो पहला ए बेरा था, तू ए नू बोल्या, बाप का डर सै। सारे पड़ोसियां तै तमाशे दिखाए सै इनने। ना मम्मी, हम तो भीतर लड़े थे, पड़ोसी तो छात पे ते देखे थे। ए बेटी प्रीति, देख या तन्नू तेरे तै छोटी सै, इस पै हाथ नहीं ठाणा चाहिए था तन्ने। बाबू, मन्ने इस पै हाथ ना ठाया, मन्ने तो इसके बाल ए पाड़े थे अर गोड्डा नीचे गेर दी थी बस। देख, सुण ले, बेरा ना पाछे तै मेरी बेटी के कितने मारे सै। माँ। माँ, आज है ना इसने मैं भूंडी ढाला समार री हूँ। इसमें ना घणा अंग हो रहा है, खंदा दे इसने आड़े तै। ए बेटी, या भी तो तेरी बेबे सै, नू के या घर तै खंदाई जागी। फिर मैं के तेरी सौतेली बेटी हूँ? तन्ने है ना मेरे तै थोड़ा घी खुआया ना, इसकी तो मैं साइकिल सी तोड़ देती। ए छोरी, ए तन्नू, मेरी बात सुण बेटी, या बड्डी भी सै तेरे तै, है ना? अपणा हिसाब किताब देख, मोकळे हाथ पाया की सै मेरी ढाला। फिर तन्ने मैं पहला पैदा क्यां तै कोनी करी? ए, के बंडे सै तू? यो के मेरे हाथ में था? फिर इसका ब्याह करवा दो, वो तो थारे हाथ में होगा। फूक दो इसने। ए नासली सी, घणी फालतू ना बोले, ना तो फेंटनी छोड़। के कर लेगी ना तो? हैं? ए छोरी, बताइए। ए, लड़्या ना करे। बावली सी। मान जा तन्नू, रुक जा। के है तू? बस, बस। ए, शर्म पर छोड़ दे मन्ने तू बस। ए, बावली। हाँ बाबू, रोक ले उसने। ए, चुप रह तू। देख लिया तन्ने यो सांग आज अपणी आंख्यां तै, मैं तो रोज देखूं हूँ यो। जीणा हराम हो रहा सै मेरा। इने मेरा जीणा हराम कर रखा है। तू ठीक कहती तन्नू की माँ, इस समस्या का तो समाधान बांधणा पड़ेगा। अच्छा बाबू, तने इब मैं समस्या दिखण लगी, पहले ना दिखी तने मैं। हाय दादा, हाय दादी, क्यों चले गए तम मने छोड़ के? ए, आज चुप। हाँ, हेलो। हाँ, मेहर सिंह, क्या हालचाल? भाई, एक छोरा देख्या छोरी ताई। ब्योंत किसा है उनका? बढ़िया ब्योंत है। बढ़िया ब्योंत है। हाँ, मैं पता भेजूँ, देख आइए एक बार। ये डट जाएगी, हराम की बच्ची। ले भाई तन्नू की माँ, मेहर सिंह ने एक छोरा बताया है, बहुत बढ़िया छोरा है। अर सूत बैठ गया तो रोग काट ए देंगे। ले कमीनी, सही हो गया, सही रोग कटेगा इब तेरा। बाबू, रपिये दे आइए उसने, चाहे लंगड़ा हो, लुल्ला हो, काणा हो, चाहे किसा ए हो, और जे रपिये ना हो ना, मेरे धोरे तै ले जिए। वाह, बहुत बढ़िया। के कही तो आराम फरमाण लाग रही सै। एक नौकर झाड़ू लगाण लाग रहा, अर दूसरा नौकर गाळां में फिरे धक्के खाता। अरे तेरी क्यों शर्म भाज रही सै? ना जी ना, इसी तो कोई बात कोनी। यो तो छोरा ही जिद करण लाग गया अक झाड़ू मैं काढूंगा, तू आराम कर ले। पांडे की माँ, तू मने बावली, मतलब फुद्दू ला रही सै। अरे, जो मेरी आंख्यां के स्यामी दिखण लाग रहा, अरे मने न्यू बता, तने बहू की क्यां की जरूरत रहगी? You are two in one. बाबू, मेरी माँ ना मेरे पर रोज काम करावत रह जाते। एक काम कर, एक बहू ल्या दे, सारा काम वाए कर लेगी। अरे, मने न्यू बताओ, बहू नूण के बध री सै? थार तै कोए छोरी की सलवार ना दे, पूरी छोरी की तो बात ए के सै। हेलो, हाँ जी, हाँ जी, हाँ जी। अच्छा, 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 कोई दिक्कत ना है जी, आ जाओ, आ जाओ, कोई दिक्कत ना सै। हाँ बाबू, मेरा मामा आ गए। एक बात बताऊं, तू भी तेरी माँ ने नीरा वाली बूझा में रख्या सै। अरे जै तेरे मम्मा का फोन होता, ते तेरी माँ धोरै फोन करे। क्यों, तेरा के किमे लागता कोन्या? मेरा लागे साला। के कही? अरे माँ, मेरा मामा मेरे बाबू का साला तो लागे है ना, है ना बाबू? बेटा पांडे, नए लत्ते पहर के तैयार हो जा, तने देखण आले आवे सै। अरे एक बात और सुणे, उनके स्यामी गूंठा ना चूस लिए। ए बाबू, मने देखेगा कुण? मेरी माँ तै न्यू कह रहा, तू है देखण जोगा। तेरी माँ की, मेरा मतलब अपनी माँ की बातां में मत आया करे, ना तै तने भी अपने जिसा बना देगी या। इन्हें शिक्षा देण की तो टाल मार, अपनी तैयारी कर लो। हाँ, हाँ, चलो, चलो। हाँ, हाँ, कर लो तैयारी। बाबू। पाछे तै रुक्का मारण की आदत अपनी माँ धोरै ले रही है। बकवास कर रही, के है? बाबू, मन्नै है ना सलमान खान जिसा छोरा चाहिए। सलमान खान? सुथरा सा, सलमान खान जिसा। कौन सा खान? सलमान खान बाबू, सलमान खान। फिल्मां आळा? हाँ, फिल्मां आळा। जाग ले के तू पसंद ना आई तै, कटरीना मांग ली तै? बाबू, मैं फोटो फिल्टर लगा के दे दूंगी। जै उननै न्यू बूझ ली, छोरी नै किमे बनाणा आवै सै, के आवै सै तन्नै? कह दियो, इंस्टा पर रील बनाणी आवै है। अच्छा, और भी किमे कहणी सै? हाँ। के बोल? छोरा 25 साल तक का होणा चाहिए। अच्छा, ऊपर नीचे नहीं होणा चाहिए? ना। जब 25 साल का ना मिल्या तो 12.5-12 के दो चाल जांगे। ओ बाबू, क्यों मजाक करे है? अर तू इस ढाल डिमांड देण लाग री, तू किते की कलेक्टर सै? आठवीं तेरे धोरै इब लग नहीं होई, छह बार रह लिया आठवीं में। के बाबू, अपना बाळक कितना ही बुरा क्यों ना हो, माँ बाप नै हमेशा उसे की साइड लेणी चाहिए। और उसका के कर ले जो माँ बाप नै साइड में लगा ले, हैं? चिंता ना करे बेटी, मैं तेरे खातर इसा बंदड़ा ढूंढ के ल्याऊंगा जो भूंडे तै भूंडा हो। के है बाबू? इब तो तेरा ब्याह है, अकल तो आ जाएगी ब्याह होए पाछे, इब नहीं आई ना, आगे आ जाएगी, जब बिराणे घरां जागी। हाँ, तन्नै देख के लागै है बाबू, ब्याह पाछे अकल आवैगी इब तो। मैं तेरा जीजा ना लागता, तेरा बाबू सूं। घणे स्वाद मत लिया कर मेरे। बात सुण, इब तो मैं जा सूं, मेरी इज्जत राख लिए। रोळा रपटा मत करियो, कदे पड़ोसियां नै स्वाद दे जाओ। शर्म तो आमती नहीं तमनै। इब मजा आवैगा, इब उसनै गुस्सा तळै दूंगी। बेरा ना कित रह गए। इब्बे तो भरी थी, के इसमें चाय बनाओगा? देख मेरी सुसरी कितनी बोलै सै, मैं तै किस दुविधा में फिरण लाग रहा। सही ए तै कहूँ सूं, चा का इतणा लाड़ा सै अक सब क्याहें में चा दिखै सै। माँ री, ए री माँ, यो नाड़ा मूंदिए, मन्नै मूंदणा ना आयो। थारे काले चाब राखे सै मन्नै, मैं मूंदूंगी। तेरे बाबू ती भी मन्नै ही सिखाया था। बहुत बढ़िया। फेर इसनै इसकी बहू बांधण सिखा देगी। मैं या बात सोच के परेशान सूं अक यू काम तै कई बार होया करेगा। कौन सा काम बाबू? नाड़े आळा। फिर भी माँ धोरै आवैगा बाहर, माँ, नाड़ा बांधिए। बेशरमपणे की भी हद होया करै। के बकण लाग रहा सै तू? छोरा धोरै खड़्या। बेशरम तै तू हो रही सै। मैं तै न्यू कहूँ था, बहू की सलवार में नाड़ा यू ए घालैगा? ना बाबू, वो तो मन्नै घालणा आवै है। मेरी माँ की सलवार में कई बार घाल राख्या हमनै। ओहो, मैं भी न्यू सोचूं, ये दुनिया के बाळक बिगड़ते क्यों जावैं सै? अरे, शुरुआत तो म्हारे घर तै होवै सै। अर सुणे, इसनै बावली बूच राखण में तेरा ए हाथ सै। भाई रोए, मन्नै तेरे तै 20 बै कह राखी सै, अपणे मुंह नै बंद राख्या कर, थोड़ा सोच समझ के बोल्या कर। सोचण खातर दिमाग चाहिए सै, और वो ऊपर आळे नै इसतै दे नहीं राख्या। जितना थोड़ा बहुत था, वो इस झाड़ू पोछे में काढ दिया। तेरी तो सारी सुई घूम के मेरे पे अटक जा सै, जणू तो तेरी जिंदगी की सबतै बड्डी समस्या मैं ही सूं। ना, ना भागवान, जिस दिन तै तन्नै यो नमूना जाम्या सै ना, या समस्या भी दो हिस्सा में बंटगी। अरे माँ, ओ बाबू, जै इस नाड़े के ऊपर तुम इतना बड्डा रोळा कर रहे हो, यो तम अपनी ताई पतासो पे ना बंधवाया था। दूसरे के बाळक की किसे नै सोच ना होया करै। आया ताई पतासो आळा। ना री माँ, मेरी ताई बहुत बढ़िया है। एक बार उसनै मेरे ताऊ भोले का भी बांध्या था। के बोलै सै? बता, उसनै शर्म नहीं आई बाळकां के आगै? अरे, मन्नै तो झांकी में देख्या था, उसनै मैं ना देख्या। ले, कर ले बात। मेरी सुसरी के, आज पाछै मैं भेजूंगा तन्नै बाहर खेलणे। अरे ना, ये मेरी सुसरी के बाहर खेलण जावै। अरे माँ, दुनिया अरे की माँ, बचा ले बाबू। गरड़े लागे। मैं न्यू कहूँ तू परा हो ले, ना तै तेरा हुक्का मारूंगा ठका। यू तेरे तो प्यार लाड का नतीजा सै। और चौधरी साहब, आण में कोई दिक्कत तो ना होई? ना, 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 मन्नै तो राह में बूझ ली थी। ये गाळ में सूधे चले जाओ और जो सब तै भूंडा मकान पाओगा, वो चौधरी साहब का पाओगा। सीधा बड़ जाइए, बगैर बताए बड़ जाइए, कोई दिक्कत ना। चौधरी साहब, घर धरती चाहे किसे हो, माणस का दिल बड़ा होणा चाहिए। ना चौधरण, म्हारा तो घर भी बड्डा है अर मैं अपणी बड्डी लड़की का रिश्ता ढूंढता हांडू हूँ। छोरा ना दिख्या, कित जा रहा है, बुलाओ ना उसने। जी, वो थोड़ा सा शर्मावै सै अर भीतर चा नै भी संभाल रह्या सै। ना जी, छोरे नै तै सारे काम आवै सै। आपकी छोरी नै तै कोई भी काम करण की जरूरत ना सै। बहुत बढ़िया जी, बहुत बढ़िया। बुलाओ छोरे नै। बेटा पांडे। नमस्ते जी। नमस्ते। के नाम है? जी, पांडा। हैं? पांडा। पांडा। अच्छा, कितना एक पढ़ रहा है? बस जी, दोपहर ती। हैं? दोपहर ती? चौधरी साहब, तड़के इसकी माँ इसनै स्कूल में छोड़ आई अर दोपहर नै मास्टर जी गेल रोला हो गया, उल्टा आ गया। हाँ, न्यू दोपहर ताईं पढ़ रहा सै। आपकी छोरी के करै सै? जी, म्हारी छोरी तो बहुत गुणवान सै, रील बणावै है जी। हैं? हाँ जी, झूठ नहीं बोलूं कती। म्हारी छोरी बहुत गुणी सै, बहुत सुशील है, लांबी ठाडी, बहुत सुथरी छोरी है। अरे, इंस्टाग्राम पर 2.5 लाख फॉलोअर ले रही है, ऐसी रील बणावै है, बहुत बढ़िया। अरे माँ, मैं ना करूँ यो ब्याह। इनकी छोरी का भी नाम सुशील है, अर वो मेरा दोस्त पहला है ना सुशील है, दो दो सुशील हो जाएंगे, कौण से नै संभालूंगा मैं? ना, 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 ना बेटे, तू तो गलत समझ गया, यो दूसरा सुशील सै। कौन सा, दांदूर आला? अरे तू यू के करवाण लाग रही सै? इसनै बंद नहीं कर सकते के तू? सारी पोल पट्टी पड़वाओगा आड़ै। म्हारा छोरा जी थोड़ा भोळा सै, इसनै दुनियादारी का कोई ज्ञान कोनी, ब्याह पाछै सारा ज्ञान हो जाएगा। ना, या बात तो ठीक कहो सो जी आप, मैं भी ब्याह तै पहले भोळा था, बाद में ठीक हो गया था। के बात, आपने भी नाड़ा बांधण आया था के? हैं? यो के कह है? मैं समझा नहीं किमे। ओह, या भी आच्छी बात सै जी, जो आप समझे नहीं। ल्यो जी, चा पियो जी, चा। अच्छा जी, आप एक बात बताओ, डिमांड के है? मतलब, के के चाहिए आपनै दहेज में? जी, मन्नै तो बहू चाहिए, बाकी आप मेरे माँ बाबू तै पूछ लो। चौधरी साहब, मैं तो इसनै जमा ए सादा ला रहा था, यो तो निरा बावली गाडड़ी का पाड़्या ओड़ सै। बेटा पांडे, तू भीतर जा, हमनै बात करण दे। अरे माँ, तू तो न्यू कह थी मेरा ताऊ मन्नै देखण आया है, अच्छी ढाला देख तो लेण दे मन्नै। पूरा। सुण बेटा, भीतर जाकै कैसा कबूतर पड़ रे। मजाकिया बाळक सै जी। हाँ जी, वो तो दिखण लाग रहा है। चा पियो जी, चा पी लो, पी लो, पी लो, चाय पी लो। ए माँ, मैं तो न्यू दुआ करूँ, उसकी है ना कति चंडाल सासू टोहिए तू। फिर तो तेरी सासू भी चंडाल टोहणी चाहिए। वो जो रसोई में तेल खंड रहा है, कौन सी नै खंडाया है वो? साची साच बताइए। तेल? मन्नै ना बेरा माँ, मैं तो बाहर खेलण जा रही थी। अच्छा, बता दे मखा, दो कुट लाग के पाछै बतावै। देख माँ, तू है ना उसतै कहिए मत ना, क्योंकि है ना मैं ही उसकी एक गवाह हूँ, उसका सीधा शक मेरे ऊपर जाओगा। मैं बता तो दूंगी तेरे तै। अच्छा, बता फेर, क्यूकर खंड्या? माँ, जब थाम घेर में जा रहे थे ना, वा मेरे तै न्यू बोली, "चाल बेबे, पकोड़े तारेंगे।" अर है नी, इतनै मन्नै बेसन घोल्या नी, इतनै उसनै वो तेल खिंडा दिया ओड़ै। साची बतावै है ना तू? हाँ माँ, साची बताऊँ हूँ, तेरी कसम, झूठ कोनी बोलती जमा। चल, उके मुंह पे कहेगी ना ये बात? हाँ, कह दूंगी। चल तो, पाछे ना हटिए, मैं खुआऊंगी पकोड़े। हाँ तो चौधरी साहब, के काम धंधा छेड़ रहे सो? काम तो यू सै चौधरी साहब, दुबई में दो तीन कोठी सै म्हारी। हाँ, उनका किराया आ जा सै। कुछ भी मत बोल। और थोड़े से रुपये दे रखे सै अंबानी तै उधार में। अंबानी? हाँ, ब्याह में दिए थे ना। फिर ब्याह में दिखे तो कोन्या तुम फोटुआं में। कार्ड ना मेरा। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, कार्ड नहीं आया तो नहीं जाना चाहिए। हाँ, न्यू कहे बिना बुलाए जाइए नहीं और अपनी कदर घटाइए नहीं। घटाइए ना, ठीक बात सै। तू भी बता दे ना, है? तेरे पे कितना सोना सै? सोना? सोना कितना सै, तू भी बता दे। क्यां तै? हाँ, घणा ए है जी, मेरे धोरै तो सोना घणा ए है। अच्छा जी, बहुत बढ़िया। चलो, बाकी मैं फोन करके बता दूंगा। चौधरी साहब, थोड़ी हाण और डट जाओ, जी सा लाग रहा था। जी तो मेरा भी लाग रहा है जी, बाकी जाणा पड़ेगा जी। राम राम जी, राम राम। हाँ, राम राम जी, राम राम। प्रीति, इननै तो तेरे शहर में पूरी फौज खंडा राखी है इन सिपाहियां नै। देख, पराले डेरे। हाय माँ। हाँ माँ, ढूंढ दे, सारे डेरे ढूंढ दे इसके। कदे ब्याह में डेरे भी इसकी गैला फेरे ले ले, और कदे फेर इसकी सासू और सबनै गंजा होणा पड़ जा। माँ री, इसनै चुप कर ले, ना तो एक थप्पड़ गेला इसके सारे दांत आड़े खिंडे पावेंगे। तम दोनों ए चुप हो जाओ, मन्नै चिंता हो रही है। तेरा बाबू तड़क्या का लिकड़ के जा रहा है, बेरा ना के खबर ल्याओगा। खुशखबरी ल्यायो थारे खातर। आ गया बाबू? हाँ, हाँ, आ गया बेटी। किसा है मेरा बटेऊ? लांबा सै अक नी? पढ़ा लिखा है अक नी कुछ? पढ़ रहा है। सुथरा है अक नी? हाँ, सुथरा भी सै। देख माँ, इसनै के चा चढ़ रहा ब्याह का। बाबू की शर्म ए ना करती या। ए छोरी, पहलां तेरे बाबू नै दाऊं तरियां भीतर बड़ तो लेण दे। आगा घेर री। अक याड़े तै उल्टा रुपया देण भेजेगी। ओ बाबू, चाय बणा ल्याऊं तेरी खातर? ना। एक बात बता। हाँ। खुशखबरी सै, तै इतना भुंडा मुंह बणा के क्यूं बतावै सै? मन्नै तेरे तै अकेले में बात करणी सै। के बकै सै बेशरम, बाळकां के आगै। दिमाग नै ठीक भी राख्या कर, सारी हाण उल्टा सोचे जा सै। ए छोरियो, भीतर चली जाओ, और लड़ियो मत ना, जाओ। खड़ी हो ले नै, जा। तन्नू, दूर रहिए इसतै। ठीक है माँ। फेर इब तो बता दे, के हो गया? पड़ी के मैं बात? किसा छोरा सै, किसा घर परिवार सै? सब कुछ ठीक सै, बाकी छोरा है ना, थोड़े मोटे दिमाग का लाग्या। के हो गया फेर? म्हारी कौन सी पतले दिमाग की है? घणे श्याणे छोरे का या बसाव भी कोन्या। अर नू बता, माँ बापू? माँ तो कति गच लागै सै। छोरा लागै पहलड़ी का सै। अच्छा, यो गच के हो है? अब मैं भी सोचूं गच के हो सै, बाकी छोरे नै सारे काम आवैं हैं बढ़िया ढाळ। ठीक सै फेर, बाट क्यां की है? करो तैयारी, अर एंडी जोड़ी जमैगी या तो। अच्छा, मन्नै फोन करणा है उनके धोरै। मैं कह के आया था फोन कर दूंगा, कर दूं उनके धोरै? हाँ, फिर कर दे फोन, अर जवाब दे दे उनतै, अक भाई म्हारी तरफ तै हाँ है, अर नू करांगे, चुन्नी वे दे द्यांगे। बाकी वो तो ठीक सै, बाकी एक बार छोरी धोरै भी बूझ ले, उसकी के सलाह सै। हाँ, बहुत बढ़िया, सारे बणे बणाए काम की इसी तीसी कर दे तू, अपणा मुंह बंद राखिए, इतने ब्याह ना होता इतने। हाँ, ठीक सै भागवान। अरे, किमे खाण नै मिलेगा? क्यों, चौधरण नै हलवा ना खुआया अपणे हाथ तै बणा के? सूखी ए चौधर थी। कतिए नंगड़ सै के? अरे नहीं, इसे माणस पैसा बहुत जोड़े पाया करैं। ठीक सै। चल। माँ री, ए माँ, अरे इब तो बर्फी मंगा ले, इब तो मेरा ब्याह भी आण हो रहा है। बाबू, कम तै कम समोसे मंगा ले। तू अपणे इस भुंडे से थोबड़े नै बंद कर ले। इब उनका किमे बेरा ना आया सै। मन्नै तै 100% इसा लागै सै अक वे नाटैंगे। इसनै हरकत इसी करी सै। हाँ, जब तो माए माए मेरे पर सारा घर का काम करवा गे, इब तो वे नाटैंगे। मैं किते कुएं जोहड़ में डूब के मर जाऊंगा, जब इब कर नाट गे तो, बता दी है। ए बेटा, नू करे, कोई डूंगा सा गहरे पाणी का जोहड़ ढूंढ ले, रिश्ता तो तेरा होणा नी। आप तो चुप रहो, अपणे बाळक का मनोबल ना बैठाया करैं। कोई ना, मैं ठाऊंगा इसके मनोबल नै। ये सारी करतूत तेरी सै। अरे मन्नै तेरे तै हजार बै कही, इस खातर दो चार बादाम भेज दिया करे। फिर उसतै के हो जाता बाबू? उसतै होवैगा तेरे बाबू का सिर। मग्गे भर भर चा पीवै सै यो, खावैगा बादाम। मन्नै तै इसकी हरकतां नै देख के कई बार इसा लागै सै अर इस खातर बहू टोहूं अक बटेऊ। देख ले री माँ मेरे बाबू नै। बता, जब घर के आदमी इसे अलम लावेंगे, तो बाहर क्यां नै तो बात पावेगी। तू एक बात बता, यो असली में मेरे ही बीज सै के? इब तो यो चाहे किसे का हो, मोर तो तेरी लाग रही सै ना। अर मेरी बात सुन, मेरी गेल फालतू बात करण की जरूरत नी सै, ना इसका छोड़, अपणे ब्याह की तैयारी कर ले। बाबू, तू मेरे चक्कर में है ना, अपणी बहू नै और भजावै छोड़ैगा। हाँ जी। छोरा पसंद है जी। अच्छा, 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 अच्छा। बहुत बढ़िया जी, बहुत बढ़िया। आपने तो जी म्हारा दिल खुश कर दिया। कल नै आ जाओ फिर। हाँ, कल नै आ जांगे जी। आप तैयारी करो। म्हारी ओड़ तै फुल तैयारी है जी, बस आप भी आ जाओ। हाँ, हाँ, न्यू है जी ये। हो सकै तो हम छोरी नै गेल्यां ले आवांगे। ठीक है जी, देख लेंगे वो तो। अच्छा जी, राम राम, राम राम। राम राम जी। साची साच बताइए, के कही सै उननै? अरे, उनकी तरफ तै हाँ सै। तड़के चालांगे लड़की नै पुचकारणे। देख्या, कहूँ था ना, आ गया ना मैं उनकै पसंद। तम तो कहो थे पसंद ना आवै। या भी चिंता ए करण की बात सै, तू उनकै पसंद क्यूकर आ गया? तो छोरी किसी कै पावैगी? मामला कुछ गड़बड़ लागै सै। ए माँ, किसी ए भी हो, बस मन्नै चाहिए छोरी, अर वा भी जिंदी। कोई ना, करो बहू नै पुचकारण की तैयारी, गेल्यां ले आवांगे। ए माँ, देखिए, मैं किसी लागू हूँ? तेरी बेबे का ब्याह होण आळा सै, ठीक है, तन्नै देखण आळे ना आते, तू क्यों दुल्हन बणी हांडै सै? के चाहवै तू? माँ, या नू चाहवै है कि है ना, मेरी जगह इन्नै ब्याह ले जावै अर मैं याड़ै नू ए ढोबरे मांजती रह जाऊं। ओहो, चा तो तेरै भी पूरा चढ़ रह्या सै। देख माँ, म्हारे कासणां नै ढोबरे बतावै है इब या। ये जब किसे नै सही ए कही सै, आमा लाग्या सासरे का अर मोह छुट्या पीहर का। या मैं कौन ठा रह्या है? ए बाबू, तू? हाँ, देख, किसा लाग्या? इसा लाग्या जणु छोरी की गेल्यां जावैगा। माँ, चौधरण भी तो आवेगी, मेरे बाबू नै चा चढ़ रह्या है। ना, ना, इसी बात ना सै। मैं तै न्यू कहूँ था, चौधरण कती। कती? के कती? मतलब जो छोरी गेल्यां चौधरण की सही जोड़ी लागेगी। मन्नै पागल ना समझे तू, समझ गया? मन्नै सब क्याहें का बेरा है, यो सेंट क्यूं लागण लाग रह्या सै? बाबू, हाँ। तू के मेरी मौसी तै अपणी काख सुंघावैगा जो सेंट मारण लाग रह्या है? तम दोनों है ना बाप बेटी, मेरा रिश्ता तुड़वाओगे। तमनै कौण देखेगा? वे आण आळे होंगे, सारे अपणी अपणी औकात में रहियो। और कोई घबराण की बात ना सै, वो इतनी हाई सोसाइटी के ना सै। के ना है बाबू? ओ, आठवीं फैल, चुप हो जा तू, बोले बोझड़े, ना तो तू कदे पढ़ी ना कढ़ी। अरे ओ छिपकली सी, तू चुप रह, ना तो तेरे नाक नै काट के सुरपणखा बणा दूंगी। इस नए सूट की कातर कातर कर दूंगी। हाँ। तम सारे चुप हो जाओ, जै थारा रोळा उननै बाहर तै सुण लिया, तो बाहर तै उल्टे भाज जांगे वे। किसी बात करै सै? एक बार भीतर तै बड़ लेण दे, फेर तै छोरी दिए बगैर खंदावै ना। बेटी, तू छोरे कै लिपट जाइए अर मैं चौधरण कै लिपट जांगा, अर तम दोनों चौधरी नै पकड़ लियो, करड़ा पकड़ लियो। ए छोरी, ए वो घेवर अर चा ल्या, जो मैं ल्याया था सोनीपत तै। सोनीपत आळां का मशहूर घेवर है जी। हाँ, नमस्ते कर। नमस्ते जी। नमस्ते बेटी। या म्हारी छोटी छोरी है जी। अच्छा, या छोटी है, फेर बड्डी कित सै? बड्डी आवै है। ए प्रीति। प्रीति तो बढ़िया नाम है। आ जा ए, या चा ले आई है। बेटी, पाँ छू ले। मेरे नहीं, इनके। बस, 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 जीती रह। इसके नहीं। ऐसे अचानक उसने। या सै जी म्हारी लाडो। पहली बार रिश्ता होवै है ना जी, तै थोड़ी धुकड़ चुकड़ होवै है भीतरले में। म्हारे का भी पहली बार होवै है। अच्छा चौधरी साहब, उस दिन बात नहीं हो पाई, छोरा काम धंधा के करै सै? जी, म्हारा कारोबार बहुत बड़ा सै। अच्छा। म्हारा छोरा संभाल नहीं पाता, दूसरे की सोड़ में बड़्या रह सै। चौधरण, के कहे यो? हाँ, हाँ, तू अपणे मुंह नै बंद राख थोड़ी। चा पी ले, कदा घेटे में मळ जा। चौधरी साहब, चौधरण के बारे में नहीं बताया कुछ भी। चौधरण तै जी अपणा बहुत बड़ा कारोबार कर रही है। आ घर का सारा काम करै अर अपणा धक्के खाण का कारोबार है जी। मेळ्यां में जी, अपणा भंडार्यां में तो सब्जी मेरे खातर घलवा ल्यावै है, आप बैठ के खा आवै है। अरे, तू के के सामान ल्या रही सै? चौधरण तै दिखा तो दे। सारा सुगन मुंह में घाल रही सै के? हटा इन्नै एक कानी। के बात चौधरण, जाड़ में दर्द है? अरे माँ, ये दोनों नै कट्ठी दे देंगे। इसका मुंह बंद कर ले। कोई बात ना, खाण दो जी। बाबू, ये इसने क्यों ना खाण देते? बेटी, इसके घेवर खाए तो चूरणे हो जाएं, फिर तन्ने फोए लाणे पड़ेंगे। हाँ, हाँ, के कहूँ था जी? चौधरी साहब। हाँ। करो फिर पक्का। देखो जी, इसा है, म्हारे लेखे इब्बे ले जाओ, हमने कोई दिक्कत नहीं सै। हाँ, म्हारे तो अभी इतना टाइम ना सै जी। हाँ, हाँ, कोई बात ना। ए माँ, ये आड़ै रिश्ता लेण आ रहे हैं अक भूख मिटाण आ रहे हैं? ए, ये अपणी जात देण आ रहे सैं। चौधरणे, तू नू कुकर बोली? चौधरी साहब, कोई बात ना। हाँ, सीटणे भी दिया करे, गाल भी बक्या करे। आप घेवर खाओ और वो जो शगुन करया करे, वो करो। नारियल वारियल घालो, पुचकारो। हाँ, सही बात सै चौधरण। एक काम करो, छोरी की झोली में नारियल धर द्यो अर मांग भर द्यो, फेर पक्कम छोरी थारी। बेशक म्हारे लेखे इब्बे ले जाओ। माँ, मेरे पेट में होगी गड़बड़। के बात बेटे? लेटरिन जाणा है? यो रहा बाथरूम, जा, जा, जा। आगे नै जाके नू नै मुड़ लिए भाई। चौधरी साहब, हाँ। बाळक सै, हाँ। घणा खा लिया होगा, हाँ। हजम ना होया। कोई बात नहीं, या तो दीर्घ शंका लघु शंका बण जाया करे, बाकी डायपर राख्या करो। ले चौधरण, बहुत बढ़िया काम हो गया, सारे नेक जतन हो गए। ईब तो मन्नै नू बता दे, आगली पाछली की कै तीळ देणी है। देख, एकदम प्रोग्राम बण्या सै, हमने भी थोड़ा तैयारी करण में टेम लागेगा। माँ री, यो नाड़ा बांधिए। ओ बाबू, इसने तो नाड़ा भी ना बांधणा आता। चौधरण, नाड़े की जगह वो प्लास्टिक घलवा दे रो, प्लास्टिक। ना नाड़ा बांधणा नहीं आता। बणे बणाए काम का गुड़ गोबर हो गया, मन्नै देख लिया। ना नाड़ा बांधणा नहीं आता, यो आगे के बैंगन करेगा? चौधरी साहब, न्यू सै, खोलणा तो आवै सै, बांधणा भी सीख लेगा। अच्छा तन्नू, तू गेट बंद कर, अर प्रीति, तू जेळवा ल्या दो सिंगड़ा आळा, अर ताळा मार दिए इसके। ए बेटी, रुक जा, हमने लिकड़न दे। चौधरी साहब। ए, रुक जा बेटी। 200 रुपए लियो घेवर के। अरे, घेवर के 200 नहीं। 500 वाला है। हमने जाण दे। रुक, रुक, रुक। ए, जाण दे। देख, देख, अरे, पकड़ी ना। चौधरी साहब, प्रीति, प्रीति, हाँ, दाब ले छोरे नै। हाय माँ, मार दी। ए माँ, पीट दिया। पकड़ी जा, पकड़ी ना, पकड़। ए माँ, मेरी टोपी। ये छोरी, मार दूंगा। मार, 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 मार इसको। मार दी री। अब मन्ने भी गेला लेगे, प्रीति के बाबू, देख। रे।